তো এখন লক খুলে চালাই অলরেডি। তো দেখতে পারে এখন সব কিছু আইডেন্টি সুবিধা আছে। তো আলগা আপ তোরা নিজে ডাউনলোড করে পারবে যদি ইনস্টাগ্রাম ফেসবুক কিংবা টুইটার আর যেটুকু সোশ্যাল মিডিয়া আপ থাকে তোরা নিজে ওটা ডাউনলোড করে দেবে কিনা লাগি এটা কোম্পানি তরফ থেকে গিয়ে সব নিয়ে দেখে। জগন্নাথ ওয়েলকাম টু ব্যাক মাই নিউ ব্লগ আর একটা নতুন ব্লগ ভিডিও মান সকলকে স্বাগত জানান। মহারাজ আমি থানি আশা করুন সকল ভালো থাকবে। তো মো ভালো মানে তো ভিডিওটা বেজে ইন্টারেস্টিং আর দমদার অতি ভিডিওটাকে লাস্ট से वॉच करा था तो मैं का खुशी खबर तोर पास के आज लेकु ना वाला। तो खुशी खबर जाने का बोले এখনো পর্যন্ত যারা আমার ইউটিউব চ্যানেলকে সাবস্ক্রাইব না করলে তো ইউটিউব চ্যানেলকে সাবস্ক্রাইব করতে কিনা লাগে এসে নতুন নতুন ব্লগ ভিডিও ইউটিউব চ্যানেল বানাতে আর ইউটিউব চ্যানেলকে সাবস্ক্রাইব করে রাখা হয়। চলো আর বেশি দেরি না করো मैं खुशी खबर তোরা के জানালাম ফাইনালি मैं একটা নতুন মোবাইল लेला তো কিনা লাগে মোর জন পুরনো মোবাইলটা রই গে ওটা एक्चुअली ভিডিও বানালা ভালো নিয়া হলে ভিডিও তো একটা নতুন মোবাইল लेला। तो केतिक दाम क्या है कि तोड़ा मनी कोबान में कमेंट से डिस्क्रिप्शन मान एक लिंक देलाई तो तोरा फ्लिपकार्ट किंबा अमेज़न मान तोरा चेक करे पारबे। तो चलो आप मोबाइल दिए जाबे किना मोबाइल टा कि मैं नामो कोई देन तोरा चेक करे पारबे अमेज़न किंबा फ्लिपकार्ट मान आर बेसी देरी नहीं करबे मोबाइल दिए जाबे मैं मोबाइल टा के दिखा दान तोरा के तो किना ना कि कमेंट करबे तब। तो चलो स्टार्टिंग नाउ। तो फाइनली এটা হলো মোবাইলটা দেখতে পারেন তোরা এটা কিনা কোম্পানি के मोटो G86 5G पावर के मोबाइल है ठीक तो देखते पारे मोबाइल का मॉडल किना ना कि मोबाइल का अपन मैं लॉक पुलिस दिखा दम तोरा के। तो এখন লক পুলিশ চালাই অলরেডি। তো দেখতে পারে এখন সব কিছু আইডেন্টি সুবিধা আছে। তো আলগা আপ তোরা নিজে ডাউনলোড করে পারবে যদি ইনস্টাগ্রাম ফেসবুক কিংবা টুইটার और যেটুকু সোশ্যাল মিডিয়া আপ থাকে তোরা নিজে ওটা ডাউনলোড করে দেবে কিনা লাগি এটা কোম্পানি তরফ থেকে গিয়ে সব নিয়ে দেখে। তো দেখতে পারে তো বেজে সুন্দর চলে এই মোবাইলটা। তো এক রেট হলে কেতে তোরা ওটা फ्लिपकार्ट কিংবা अमेज़न মান চেক করে পারবে। তো মোবাইলটার নাম হলো মোটো G86 5G পাওয়ার। তো চেক করবে তো কিনা না কি মোবাইলটা দেখা মডেলটা দেখতে পারে তোরা। তো মডেলটা বেজে সুন্দর है ठीक है। तो এটা ক্যামেরাটা বেজে কোয়ালিটি আইগা। तो मैं कैमराটা আরেকটা ব্লগ ভিডিও মান তোরা কে मैं দেখা দাম ক্যামেরা তো আর কিনা এটা ইউজ করব মোবাইলটা তো मैं सब কিছু ডিটেইলস মান কই মান আরেকটা ভিডিও মান এটা কিনা লাগে বেজে লং হয়ে যাচ্ছে কিন্তু এই ভিডিওটা সব কিছু কই দিতে না তোরা কে। তো কথা মই একর সঙ্গে একটা কভার অর্ডার করলাম তো মই তোরা কে এই ভিডিও মান দেখা দেবাম। তো কভারটা के দাম হলি গোটা আলগা মানে পার্সোনালি অর্ডার করলে যাই মিলতি। তো একর ব্যাক কভার কিংবা ফুল কভার নিয়ে দেয়া হলে মোবাইলটাকে तो किनाला पर्सनली ऑर्डर कराती वाला मैं तोरा के डिस्क्रिप्शन कवर का को डिस्क्रिप्शन एंड मोबाइल का को डिस्क्रिप्शन में मैं लिंक दे दूंगा दुटा से तोरा चेक कर पावे फ्लिपकार्ट किंबा अमेज़न में। तो फाइनल में कवर के तोरा के दिखा दूंगा तब लोगन। तो এটা দেখা কভার সরি উল্টো ঘুরা দিবেন। তো এটা কভারটা মোটো G86 5G পাওয়ার মোবাইল के कवर। तो देखा पारे तो এটা ভিডিও बनाला। तो এটা দেখা मोबाइल के नी खस्ती किछु क्षतिग्रस्त नियति के कवर आंगुल पूरा को मोबाइल धरे पारबे। तो एटा একটা ঢাকনি দিলাই ক্যামেরা লাই দেখতে পারে ক্যামেরা মোবাইল উঠেল को कुछ बाई चांस मोबाइल कैमरा की किछु दिक ক্ষতি নিয়তি। তো এটা আমরা ঢাকা দিলাই যদি যেত ইউজ করবে ক্যামেরা এটাকে খুলবে নি তো রকম সেফটি লাগা রাখবে মানে চাবি না লাগা রাখবে দেখতে পারে। তো ক্যামেরাটা সরি কভারটা দেখতে পারে তোরা के সঙ্গে ठीक है। तो ब्लैक कलर है तो भी सुंदर लगे के देख पारे पेचुक मॉडलটা पूरा आपने सुंदर लगे के तो हमको तो बेजे सुंदर लगे से किना लाइक दी एते कष्ट करी कोन एते मेहनत करी कोन एते दाम के मोबाइल किना होला तोरा भाबे एतकु दाम के मोबाइल किनला ओहटा देखुन ब्लॉग वीडियो बना लगे। तो एक्चुअली देखा तोरा असली भाबे किना लागे तो धनी लगे मैं आगु कोला मां को डायरेक्ट मिडिल क्लास फैमिली में बिलोंग करो देखा दी टाका पैसा नहीं तोरा जिस भाबे आईफोन दर तोरा आईफोन धरे पारबे किनाला हमरा ते टाका पैसा नहीं हमरा एक 20-30 हजार मोबाइल धरे तो उटा तोर भाबे एतकु दामे मोबाइल धरे लागे तो ओटा ब्लॉग वीडियो একটা মোবাইল কিনলা जहां तो मोबाइल ओटा দিয়ে ब्लॉग वीडियो একটা बना लागे। तो एक्चुअली देखा तोरा भाबे पारे असो একটা मिडिल क्लास घर के फैमिली के खुशी न ए मोबाइल मोरला बेजे खुशी के कथा। तो टाका किना भाबे दुटा मोर फरक नहीं पड़े किछु एक्चुअली। तो जाकरा जोने भाबे भाबा আর जाकरा तोरा भाबे ये वीडियो देखो तो जोने भाबे बाबा मोर কিছু फरक नहीं पड़े एक्चुअली। तो मोबाइलটা কেমন লাগলো কমেন্ট করবে তখন আর এখন পর্যন্ত যারা ইউটিউব চ্যানেলকে সাবস্ক্রাইব না করলে দেখো ইউটিউব চ্যানেলকে
सब्सक्राइब करा मैं पार्ट 2 ब्लॉग में अब मोबाइल लेके किसी चलाते तो मैं तोरा के फाइनली सब कुछ डिटेल्स पार्ट 2 ब्लॉग वीडियो में देखा दम तो वेट कर पार्ट 2 ब्लॉग के मिडिल क्लास फैमिली के न केते मेहनत करगुन केते परिश्रम करगुन मोबाइल लेके आना वाला बेजी दिन रात परिश्रम करगुन मोबाइल एक सब टाका एक्टिंग करगुन कुरुमुटु करगुन मोबाइल लेके आना वाला केवल एकलो निजे मेहनत करगुन किना वाला मोबाइलटा तोरा किना जानबे तोरा से ना खाली कहेया मोबाइल एकटू दाम मोबाइल करछ एकलो मेहनत करगुन एति कष्ट करगुन किनला है तो ओटा तो क्यों नहीं बुझता केति कष्ट करगुन किना काम करगुन मेहनत करगुन किनला है दादा और ठीक कथा কলম নি লোক দেখা সম্পূর্ণ ভালো মানে ভালো মোবাইল লোক দেখা একটা নতুন মোবাইল কিনলো লোক কবত ঠিক কলমের কায় কিনলে আর একটা কলম কিনে দিলে লাল কলম के का लेले हल्दिया कलर के लेले मोर কিছু फरक नहीं पड़ेगा काके पसंद आई नहीं पसंद मोर खुशी मान मैं किनला मोर मोबाइल दिला मैं जाना बस तो कैसा लागलो आज वीडियोटा कमेंट करबे तब एखनो पर्यंत जाका मोर YouTube चैनल के सब्सक्राइब नहीं करले तो बारंबार कहा YouTube चैनल के सब्सक्राइब कर रखा ऐसे नतुन नतुन ब्लॉग वीडियो हमर विधान लैंग्वेज में YouTube चैनल बनाती तो YouTube चैनल के देखो सब्सक्राइब कर रखा आप जैसे लॉन्ग करो वीडियो का तो नेक्स्ट पार्ट 2 लगी फॉलो कर रखा एंड सब्सक्राइब कर रखा तो जय श्री जगन्नाथ वीडियो बनाते हैं आ तोरा যদি সাপোর্ট নি করবে তোরা যদি ভালো পাইবা নি দেবে ওসব তো আর ওটা আমি কিছু নি কবা তোর উপরে ডিফেন্স করাই তো चलो আর বেশি দেরি নি করো লং হয় के वीडियो টা तो YouTube चैनल के सब्सक्राइब कर रखा है इसमें नतुन नतुन ब्लॉग वीडियो देखते रहना जय श्री जगन्नाथ जय श्री राम।